भगवान सहन करेनी अतरा प्रेम और भक्तिती। हा। क्षमा बड़न को होत है, छोटन को उत्पात। वाह, वाह। विष्णु को क्या घटी गयो जो भृगु ने मारी लात। भगवान विष्णुर छातीर माई भृगु ऋषी लात मार दिनो। तो भगवानेन रीस कोनी आई, भगवान वोन केन लगो, ऋषी, तमार पग कला कोमल छ, अन मार छाती कला शैतानेती लडलडन, राक्षसीती लडलडन कडक वेवी छ, तमार पगेन त्रास वेजाय, मारो मत। ई भगवंतेरो प्रेम छ भक्ते प्रिया। भगवंतेरो हा, हा। प्रेम छ भक्ते प्रिया, आवडा मोटो उधार। हा, भगवान। छवो। करताणी केर छ की काई मांगू रे हरी तारे कनेती, थोडा दनेरी जिंदगानी म। करताणी, अरे आसो जनम मळेनी तोन पुना, किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना। अरे आसो जनम मळेनी तोन पुना, किंमत येरी कळी कना। वा, वा। किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना। हा, कोई बणो, ए कोई छ भिकारी आत, कोई बणो राजा, केरी छ मजा, केरी छ आत सजा। ए, हा, बोला। ए कोई छ भिकारी आत, कोई बणो राजा, केरी छ मजा, केरी आत सजा। आसो जनम मळेनी तोन पुना, किंमत येरी कळी कना। किंमत येरी कळी कना। वा, वा। किंमत येरी कळी कना। येर किंमत कना कळिया? कना। येर किंमत कळच कना, एखादी वेळा खेतेम जाणून काळो भूर एखादी मोटो साप दोई पगेर वच्चेन चल जाणू। हा। अन आपण बचणू। हा। जना कळच। जना कळच जीवनेर किंमत। किंमत बाप, नट नट बचू। कच नी? एखादा वेळा रोडेती चल जाणून, मोटो ट्रक कनेन जाणून, आतरा केती आपण बचणू। बचणू। जना कळच जीवनेर किंमत। 8-15 दन ICU म भरती रेणू, नट नट जीवते वेणून पच आपणे कनेर लोक आपणेन आताणी भेटणू। जना कळच जीवनेर किंमत कळच। जीवनेर किंमत कळच कना? बस हानू दुःख आय कीच कळच। जीवनेर किंमत जना आपण घणो मोठे संकटेमेती बार पडाचा अन पुन्हा जगे सामू होटो परन देखाचा, जना कळच जीवनेर किंमत। किंमत। कळच काई किंमत? येर किंमत घण मोठ छ भिया, करताणी आसो जन्म मळेन तोन पुन्हा। हा। कोई छ भिकारी आत, कोई बणो राजा, केरी छ रे मजा, केनी आत सजा। वा। अरे आसो जनम मळेनी तोन पुन्हा। किंमत येरी कळी कना। किंमत येरी कळी कना। वा। किंमत येरी कळी कना। वा। अरे आसो जनम मळेनी तोन पुन्हा, किंमत येरी कळी कना। किंमत येरी कळी कना। बाबा। किंमत येरी कळी कना। हा, केरी छ नाम आत, केरी बदनाम। वा, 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 बोला। ए केरी छ नाम आत, केरी बदनाम। बाबा। ए केनी कर ध्यान, केरी लेनी छ नाम। ए बोला। केरी छ नाम आत, केरी बदनाम। ए केरी लच नाम, केनी लगायनी ध्यान। ए हा। पच आसो जनम मळेनी तोन पुन्हा। किंमत येरी कळी कना। किंमत येरी कळी कना। किंमत येरी कळी कना। करताणी येर किंमत वेगळी छ आणि किंमत आतेती जायेर आंगांग मळालो। हा, तण का मरण तो तन का हक है। तन का हक है। हक है। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये हर किसी किसी का। हाँ, क्या भरोसा इस जिंदगी का, आज जी रहे हैं कपड़े बदल बदल के, एक दिन ऐसा आएगा लोग उठा कर ले जाएंगे कंधे बदल बदल के। बदल बदल के, खांदो बदल बदलन ले जायवाळ छ लोक। साधु संतेर अधिकार हा, हा। वेगळो वेतो, आपणो अधिकार वेगळो छ। आपण जे पोझिशनेम छा, वोच पोझिशनेम हा, जायवाळ। जाणू लागच जर उच्चेर ऑर्डर आयो तो। तो। पण साधु संत अधिकारे प। तुकाराम महाराज कच की जगा काळ खाए आम्ही माथा दिला पाय। पाय। वो कच की जगेन काळ खारोच आणि हम वोर माते पर पग देताणी चालरे हुवे छा। अतरी ताकद निर्माण करली दे, ये आपणे माई छेनी। करताणी केच की आसो जन्म मळेनी तोन पुन्हा। हा, किंमत येर कळी। आपणो खेळ कसोच, एक माटी बारक्यासो ऑटो लायो, बारक्यासो तीन चाकी ऑटो। खूप सजायो नवीन नवीन वो ऑटोन। खूप। फुलेर माळ लगाय, गजरा लगाय, आरसा लगाय, वाना वानार नाम कडाय, पण एक सेती ओर आवडतो नाम लारती मोठे अक्षरेम कडा नाको, हा। सावन को आने दो। वा, वा, वा। सावन को आने दो। आने दो। बढ़िया नाम कडाय, नेमकाच हायवे रोडे चढाय, जशी लारती कंटेनर आय, दिनो ऑटोन वराडते। असो वराडो तो खदानीम पडो रो ऑटो जा। ऑटो खदानीम पडो न ई बजगो। ड्रायव्हर। ड्रायव्हर बजगो कला, नेमकी ई जितरप छ कुणसो आतरा जोरेन फेकेवाळो। हा। रोडेप जान देखा तो सही कला, ई देखो जातानी। देखो मारा। तो मोटो कंटेनर चलो जारो न वपरे लका मेलो कोर लारती, आया सावन झूम के। जान दे बोले अब। ई लका मेलो तो सावन को आने दो। आने दो, कंटेनर वाळो लका मेलो तो आया सावन झूम के। झूम के, वसोच प्रोग्राम छ आपणो। आपण झूम के जायवाळो जे। आपण जीवनेन खूब सजावचा आणि एक दन ई काळरूपी कंटेनर असो आयवाळो छ, हा। की आपणेर बी सारी इच्छा आकांक्षा सारी जागेर, हा। जागा पर जाय। करतानी ये जीवनेसरी। हा, हा। हा, हा, बोलो ना महाराज। हा। करतानी येर किंमत, हा। वेगळी छ। वा, वा। येर किंमतेसरी किंमत दुसर छेनी महाराज। कुणसी छेनी येर किंमत, कना कळच? करा। चौकेर माई मोठ मोठे पुतळा छ। पचनाईक साहेबेर बी, शिवाजी महाराजेर बी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरेर बी। ओनेर पुतळा सोबत थोडसेक विटंबना वे जाय दो तम। ओनेर सोबत जर थोडसेक बी विटंबना वेगी तो पूरो देशच बंद करन मेल दच लोक। आतरी कमाई करन गेच लोक। आतरी कमाई छ ये जीवनेम करतो आवच। ये जीवनेम आतरी कमाई करतो आवच की तमार सारू लोक तलवार बी लेतानी लड सकच, ये जीवनेम आतरी कमाई करतो आवच। वा, वा। ये जीवनेम आतरी कमाई करतो आवच की तम एक जर हाक दिने तो करोडो लोक जमा वे जावच। करोडो लोक जमा वे जावच, ये जीवनेम आतरी किंमत आतेशिक मळच, पण आपणो किमते लग जावा चा क न जावाचा, ई महत्वारो विषय छ। करतानी केरच की दी दनेर जिंदगी छ, येर माई मस्त रेन जावा। करतानी, अरे आसो जनम मळेनी तोन पुना, किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना। अरे आसो जनम मळेनी तोन पुना, किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना। सेती मोठी कृपा किदो भगवान, ए मनक्या तोन दिनोच इमान। जगाल रे मनक्या तू तारो इमान, एक दन तोन किया भगवान। अरे आसो जनम मळेनी तोन पुना। किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना, वा, वा। किंमत येरी कळी कना। करतानी भिया असो जन्म मळेनी तोन पुन्हा, किंमत येरी कळी कना। कळी कना। हा। येर माई सेती मोठ वात दिनोच भगवान तोन तारो। हा। इमान। हा। हा, पण तोन एक दन इमान एक प्रकारे जर जाग जाय तारो तोन भगवान सुद्धा, हा। केद, पशु का तो होत पण या नर का कछु ना होय। एक बार नर करणी करे तो नर का नारायण हो। हा, ये मनक्यान आवडा अधिकार दे मेलोच भगवान। मानव जन्माचे निदाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायण कृपावलोकने दिधला। आवडा मोठो अधिकार दे मेलोच आतेशिक ये मनक्यान भगवान सुद्धा बणतू आवच। बणतू आवच, पण वन करणी करणो लागच मनक्यारो। देव बणच। देव बणच। सुंग ढुंग करतानी बणेर ई विषय वेगळो छ। हा। पण आता करणीती देव बणणो ई खूप कठीण वात छ। वा, वा। छ नी? खूप कठीण वात छ। हा, थोडा वेळ एक प्रकारे मेकअप कर लिदे, असो कर लिदे, ई कर लिदे, ऊ विषय वेगळो। हा। पण आता करणीती देव बणेवाळा लोक, हा। क्वचित नशीबेती एक प्रकारे वा, वा। मळच। लाखेर माई एक। एक रच जना एक प्रकारे भगवान ओनेर सारू तरसच। हा। मुरलीधर छलिया मोहन, मुरलीधर छलिया मोहन, हम भी तुमको दिल दे बैठे, गम पहले से ही कम तो न थे, गम पहले से ही कम तो न थे, एक और मुसीबत ले बैठे। मुरलीधर, दिल कहता है तुम सुंदर हो, आंखें कहती है कि दिखलाओ, मन खोज के भी तुम्हें पाता नहीं मन, खोज के भी तुम्हें पाता नहीं हम, कैसे कहें देखो ये बैठे मुरलीधर। महिमा सुन के हैरान हैं हम। वाह। तुम मिल जाओ तो चैन मिले, मन खोज के भी तुम्हें पाता नहीं, मन खोज के भी तुम्हें पाता नहीं, तुम हो के उसी मन में बैठे मुरलीधर। हा, सुधीर देव बाप्पा, हा, यांच्याकडून 51 रुपयाचं आहे बक्षीस आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा, तो मुरलीधर छलिया मोहन, हम तुमको दिल दे बैठे हैं, गम पहले से ही कम तो न थे, एक और मुसीबत ले बैठे हैं। हा, करताणी केच की भगवंत एक प्रकारे जना जना भक्तिर काम किदो, परिपूर्ण किदो। ह कहे लक्ष्मी ती कहे गजराज, आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। हा, जना भी वन बलायर काम किदे, जना एक प्रकारेरो भगवंत। हा, करताणी टाइमे परिया भगवान धाटोगो, टाइमे परिया वनेरो काम किदो, धक्को सुद्धा कोनी लागे दिनो। भानुदास आडे, ये बापूरे सामुती 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी केच की असो वेळ एक प्रकारेरो पुन्हा पुन्हा जीवनेर में मळेवाळो छेनी, कधीतरी ये जीवनेरो सोनो बनायेरो प्रयत्न करा। वेळ थांबेनी केरी सरू, बादशाह विय, महाराजा विय, पंतप्रधान विय, मंत्री विय, वेळ केरी सरू थांबो कोनी, पछ आपणे सरू काही थांबिय, पछ वर्तमानेम जगा, आजेर चिंता करा, सवारेर चिंता आजेर चिंता करताणी आजेर क्षणेर में जीवन जगेरो काम करा। करताणी, हा। हा। हो। मन भाई, मन भाई मुरली बजा घनश्याम रे। ओ मन भाई, मन भाई मुरली बजा घनश्याम रे। मन भाई, मन भाई मुरली बजा घनश्याम रे। मन भाई, मन भाई मुरली बजा घनश्याम रे। हा, तन मन तोन अर्पण, वाह, वाह। तारे भरोसे पे ई जीवन। ओ मन भाई, मन भाई मुरली बजा घनश्याम रे। वाह, वाह। मन भाई, मन भाई मुरली बजा घनश्याम रे। हाँ, जिम जिम देखू रे तुज दिसारो, मन सामळे निचवा। वाह, वाह, चाला। हाँ, वाट कठीण ई प्रेमेरी, पकडल मारो हात। चाला। तू मारो छी रे म तारी छू रे, दुनियाती काई काम। मुरली उतारी राधा पुकारी लेताणी मारो नाम। ओ मन भाई, मन भाई मुरली बजा घनश्याम रे। मन भाई, मन भाई मुरली बजा घनश्याम रे। ओ, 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 एक छ रे राधा, दूजी मीरा, घडगो दोई रो इतिहास। हाँ, भगवान आयो, दोई न पायो, दे दिनो दोई न साथ। आवच देव, पावच देव, प्रेमेरी द पुकार। तने मने ती जो भी बलाए, बिनो रे भुयादार। ओ मन भाई, मन भाई मुरली बजा। वा। घनश्याम रे। मन भाये, मन भाये, मुरली बजा घनश्याम रे। बापू, ये नाम भुलागो मारो। परसराम वाच्छू राठोड, ये हमार याडीरो देवर। हाँ, इने समुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। करतानी मन भाई, मन भाई मुरली बजा घनश्याम रे। तन मन तोन अर्पण। सारी एक प्रकारेरो तोन अर्पण कराचा, फक्त हमारो जीवन ठीकठाक रे, बाकी तार कनती काई मांगानी। हा, भगवंत देन बेटो तो खूप काई देनाको, लेन बेटो तो सारी काई खोस लिदो। हा। भगवंत भक्तेर कसोटी बी लच, पण भगवंत एक प्रकारेर उदार जर वेगो, हा, तो आसो काई देनाकच की जतलक धरती आणि आकाश वतलक खुटेनी। वा। आसो काई देनाकच। साधु संत केमेले जुने बापदादा की राजार देहो पुरेनी, हा, अन देवेर देहो सरेनी। सरेनी। राजा देन देन घणो दिनो तो सात पीढ़ी पुरिया, 10 पीढ़ी पुरिया, 50 पीढ़ी पुरिया, पण एक दन वोन फुल स्टॉप लागेवाळो। थांबेवाळो छ एक दन। पण भगवान जर देनाको तो खुटेच नी। ऊ जीवतो पाणी जसो वावडीन लाग जावच, चार मोटर लगा, पाच मोटर लगा, आटपे नी। वसोज मनक्यान भगवानेर देणो छ की आटपे नी ऊ। हा। हा, दूषित सुद्धा, हा, हा, वेनी। मन भी चंचल, धन भी चंचल। धन का मान रखे और मन का ध्यान रखे। वाह। दोई वात चंचल छ, मन बी, हा, आणि धन बी। जनाई तमार कन धन आय ओर मान पान रकाडो। कहा तो ओर सरीक चपळ वात दुसर बात धात जावच। बातच जारी छ, काही चीज कस हमार हाते। हा, आज आता सवार कत ओर काही केतो आयेनी, ओर सारू केर छ की बार क्या सोई जीवन छ। आणि येर माई एक प्रकारेरो मोटो काहीतरी करन जायेर संधी आतेशिक तमेन हमेन मळी छ तो हरद करी चाय लोक वसो काहीतरी दिकाम आतेशिक करतानी चले जावा, जेणेकरून आपणे तेरवी परिया केनी तरी दी शब्द आपणे बद्दल ठसनेती आचो बोलतू आवे, जेणेकरून जे बी बोलेवाळा वक्ता छ आपणे मरणे परिया, वा, ओनन खोटो बोलेर काम न पड, हा, की बा बळजबरी न केणू पड की मनक्या आचो वेतो। हा। उलट वोनेन सुसेन चायनी की ये व्यक्ती सारू बोलू काई म आब। हा, हा। अतरा आचो एरो व्यक्ती महत्व, येर बद्दल आपण बोले शब्द छ अतरा पेच पड जाय चाय, वसो जीवन जगेच। नी तो बोलेवाळेन बी पाप पड जाव, आपणे सारू खोटो बोलणू लागच बिचारे उन। हा नी। हा नी? ओर सारू खरो बोले तरी दी शब्द वोनेन जागा देनाका आपण। करतानी, हा, मुरलीरो नांद सणी तन मारो डुलगो। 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 सावळे रूपे म हरी, सावळे रूपे म हरी, मन मारो भूलगो। मन मारो भूलगो। हा, मुरलीरो नांद सणी तन मारो डुलगो। मुरलीरो नांद सणी तन मारो डुलगो। हा, जना जना जावा मथुरा बाजारी, वाट अडाव नंदेरो गिरधारी। वाट अडाव नंदेरो गिरधारी, वाट अडाव नंदेरो गिरधारी। हा, भारी सताव मुरहारी, दही दूधेर माट बाई फोड नाको सारी। दही दूधेर माट बाई फोड नाको सारी, दही दूधेर माट बाई फोड नाको सारी। तरी देखन वोन, तरी देखन वोन, जीव मारो खिलगो। जीव मारो खिलगो। हा, मुरलीरो नांद सणी तन मारो डुलगो। मुरलीरो नांद सणी तन मारो डुलगो। हा, ए भिया, चाला। हा, हा, जना जना काना मुरली बजाव, मुरलीरो स्वर मनेन मारे भाव। मुरलीरो स्वर मनेन मारे भाव, मुरलीरो स्वर मनेन मारे भाव। हा, मुरलीरो स्वर मनेन भाव, मनेन भाव खेचन मन लाव। मनेन भाव खेचन मन लाव, मनेन भाव खेचन मन लाव। ओ मनेती मन बाई, मनेती मन बाई, आज मारो मिलगो। आज मारो मिलगो। हा, मुरलीरो नाद सणी तन मारो डुलगो। वा, वा। मुरलीरो नाद सणी तन मारो डुलगो। ओ राम दया राम करचन मन, कवी जगदीश गाऊ म गवळण। शेवंताबाई तुकाराम पवार। याडी छ। हा, ये याडी बेटी। हा, ये याडी बेटी सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी केर छ की भगवंत एक प्रकारे जना कृपा किदो, जना एक प्रकारे सदभक्तीरो आतेशी इतिहासच घडो, नामज हो, वेगो कोई मायरो। हा, कोण? बसो कोनी आम? हा, उठे नी आबा, पंगत बसार्या जना उठ जाय। हा। हा। आप काईच आप गवळण म्हणजे एंडिंग छ अभी। हा। हा। तमारे हिशोबे हम काई। हा, सावळो रंगी। हा, ओ, हा, सावळो रंगी सोबत संगी, द्वारकारो तू राजा। मुरली वजा नाचेन लागी राधा, मुरली वजा नाचेन लागी राधा। हा, सावळो रंगी सोबत संगी, द्वारकारो तू राजा। मुरली वजा नाचेन लागी राधा, मुरली वजा नाचेन लागी राधा। हो। म कानारी, म कानारी, काना मारो, जत देखू उत दिसारो, ओर सारू मन भरमारो। मारे लार आंग पाछ ऊ हिंडतो रच सदा। मुरली वजा, वा, वा, नाचेन लागी राधा, मुरली वजा, नाचेन लागी राधा। हो, जीव जंतु म, जीव जंतु म श्वास काना, हीन दिनेरी आस काना, फुले माई वास काना। झाडे पाडे म कने कने म ऊ हिंडतो रच सदा। मुरली वजा, नाचेन लागी राधा, मुरली वजा, नाचेन लागी राधा। हा, हा, मुरली बजा, नाचेन लागी राधा। हा, है आँख वो जो श्याम का दर्शन किया करे, है शीश वो जो प्रभु शरण में वंदन किया करे। बेकार वो मुख है जो खोए व्यर्थ बातों में, मुख तो वो है जो प्रभु सुमिरन किया करे। हीरे मोती से शोभा नहीं है हाथों की, है हाथ वो जो प्रभु पूजन किया करे। मरकर भी अमर नाम है उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जीवन किया करे। ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरि गुण गाने लगी। महलों में पली बन के जोगन चली, मीरा रानी दीवानी कहाने लगी। खेली संतों के संग रंग मोहन के रंग, मीरा प्रेमी प्रीतम को मनाने लगी। कोई रोके नहीं, कोई टोके नहीं, मीरा गोविंद गोपाल गाने लगी। वो तो गली गली हरि गुण गाने लगी। महलों में पली बन के जोगन चली, मीरा रानी दीवानी कहाने लगी। श्याम पिया मोरी रंग दे चुनरिया, श्याम पिया मोरी रंग दे चुनरिया। लाल ना रंगाऊं, हरि ना रंगाऊं, लाल ना रंगाऊं, हरि ना रंगाऊं, तोरा रंग दे सांवरिया। ओ श्याम पिया मोरी रंग दे चुनरिया, श्याम पिया। रंग दे चुनरिया। करताणी केर छ, श्याम पिया मोरी हा, रंग दे रंग दे चुनरिया। करताणी केर छ, एकच भजन बोलू छु आणि थांबू छु। आ चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। चदरिया झीनी रे झीनी, चदरिया वा, वा। झीनी रे झीनी। ओहो चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। हा, राम नाम रस भीनी। वा वा। राम नाम रस भीनी। चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। हा, अष्टकमल का चरखा बनाया। वा वा, बोला। वो तो पांच तत्व तीन गुनी। वा वा। 9, 10 मास बुनन को लागे। वो तो मूरख मैली कीनी। चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। हो चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। जब मोरी चादर बुन घर आई। आहा, बोल, बोल। वो तो रंगरेज को दीनी रे। ए भिया। हाँ, ऐसा रंग रंगा रे रंगरिया। वाह, वाह। वो तो लालो लाल कर दीनी। चदरिया झीनी रे झीनी, वाह, वाह। चदरिया झीनी रे झीनी। ओ नामदेव सुदामने वोढी। वाह, वाह। सुखदेवने निर्मल कीनी। बोल, बोल। दास कबीर ने ऐसी वोढी। आहा। दास कबीर ने ऐसी वोढी, दास कबीर ने ऐसी वोढी, वो तो जू को जू भर दीनी। चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। ओ चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। हा, मार वेवी सेवा हमार स्वर्गीय कैलासवासी गंगूबाई श्रीराम राठोड ये याडीरे चरणी म अर्पण करू छु। आणि मारे सेवान मात विराम दूचू, बोलता बोलता काही चूक वेगी विय, माफ करो, अस प्रार्थना करतो कार्यक्रम विराम दूचू। आजो, आजो रे भाया पोवराती, आजो रे सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी, बतायो एक तारे आए वा। तारो समाज दयाळु तारे वाढ, जोवर सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी, बतायो एक तारे आए वा। आरजी हमारी मरजी तारी रे हो रा रे। ए आहो रे भाया, भाया, भाया ओ ब्रह्मचारी। वाह, वाह। बतायो एक तारे आए वा। हो। जगतगुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदम्बे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज के आनंद की जय।